जानी बाड़ी अपना दारूबाज बलमू के शिकायत अपना दीदिया ले बतावा तारी। कैसे कहतारी का कहतरी हो? 5 बजे पी लेला 7 बजे सूत जाला। अरे कैसन हई? अरे 5 बजे पी लेला 7 बजे सूत जाला। मुआ ना दही जरा के नदिया ये दीदिया केला। अरे केला केला मन सारी रतिया रे दीदिया केला मन सारी रतिया रे दीदिया केला मन। 5 बजे पी लेला 7 बजे सूत जाला। 5 बजे पी लेला 7 बजे सूत जाला। मुआ ना दही जरा के नदिया ये दीदिया केला। अरे केला केला मन सारी रतिया रे दीदिया केला मन सारी रतिया रे दीदिया केला मन।